अरमान करे छोड़ दी कायल पढ़ाई इस गुलिया में अब बहुत लड़ाई। अरमान करे छोड़ दी कायल पढ़ाई राखिया के गजराए जा झगड़ा करा ले बा। तो राखिया के गजराए जा झगड़ा करा ले बा। मान करे छोड़ दी कायल पढ़ाई खोलाई के गुलिया में बहुत लड़ाई। मान करे छोड़ दी कायल पढ़ाई खोलाई के गुलिया में बहुत लड़ाई। धक्के को न गट्टा के चले ले बा तो पट्टा हम जुआ डरा ले बा। तोरा अखिया के गजराए जा झगड़ा करा ले बा। तोरा अखिया के गजराए जा झगड़ा करा ले बा। त एही खातिर माराई ले ये तो समस्तीपुर बना। समस्तीपुर कैसे गए त एही खातिर समस्तीपुर त एही खातिर आराइले जानते तो बराइले। त एही खातिर आराइले जानते तो बराइले। क्या बात है चीज बटे खिंचा जानी तकिया न पीछा। चीज बटे खिंचा जानी तकिया न पीछा। रउए ले जाई है हमरो बाइछा तने भाग बता देख ले जांच के। तनी सांग बता देख ले जांच के। बुलाई बड़ा जल्दी बता के बुलावा है नहीं आओ तू नहीं जा। तनी सांग बता देख ले जांच के। तनी शोर